अरे विभारक वन में, विभारक वन में निवास करे साधु। निवास करे साधु। विभांडक मुनि जी, विभांडक मुनि जी तपस्या म लीन होगे। तपस्या म लीन होगे। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब विभारक नाम के वन हे। अब विभारक वन में ना विभांडक मुनि नाम के तपस्या करत हे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोग हवन तपस्या उपास धास रथन ते काबर हे वो? अरे एती ल देख ना वो, ओला बता दे वो। एती ल देख, अंते ल देखथस। एक तो ले देख कथा शुरू करत हंव, ध्यान कथा म राखव दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभारक नाम में तपस्या करत साधु विभांडक मुनि, त तपस्या, जग हवन, कथा भागवत, ये होथे ते काबर होथे? अभी कथा होथे ते काकर बर ए? गिरौदे वाला मन बर? कोन हे हाव कथे ते? तोरेच बर ए पोगरी। कइसे? ये जन कल्याण करे बर ए दादा। हमन तो तरबे करबो, सुनत हन, बोलत हन ते मन। जे मर गे नहीं, भटकत हे तहू तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो विभारक नाम के वन में विभांडक नाम के मुनि तपस्या करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग हवन तपस्या करथन, उपास धास रथन न, घर में एक झन उपास रही, त पूरा परिवार ल ओकर फल ह प्राप्ति होथे। कइसे? एक झन उपास हे, कम से कम सहयोग करा। ले मन ल नहाकन दे, कंझट नहीं बने। तपस्या करत, प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब कइसे करबे गा, जीवन में एक घांव शादी होना हे। अउ धमकात हे बिचारा मन। हे नहीं? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? सुंदर। विभांडक मुनि तपस्या में लीन हे, ये जग हवन तपस्या, हाँ, करत हन उपास धास ना, ये जन कल्याण करे बर, अपन ला फायदा मिलबे करही, लेकिन विश्व के शांति बर ये उपास धास ला रथे। कइसे? त माता मन, हाँ, घरों में उपास रथव, अउ दाई मन उपास हे, त पिता मन ला चाहिए कि उपास धास में ओकर सहयोग कराए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? पिता मन अगर उपास हे, त माता मन ला चाहिए, ओकर सहयोग ते कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? हाँ। अब एक कनी बंदे कर देतिन ते का होतिस हे? नहा के तहन बजा लेते त। हे नहीं, कइसे करबे? एक कनी उधार नहा के जाव तहन मनमाने कुचरत रहू, जाव न यार। अब तोर सेती सबके बिगड़त हे, मैं बने कथंव। हे नहीं? एक कनी अघवा जाव, उधार ओ पार बजा ले। अब कइसे करबे, देवारी बाजा सन हमन नइ सकन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजन कराओ, नहाकन देव मन, हे नहीं? ताली बजा के जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त विभारक वन में विभांडक मुनि तपस्या करत हे, ये जग हवन करथन तेकर कल्याणकारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ घर में गृहस्थी जीवन में घलोक उपास धास हव ना, तो परिवार के शांति बर उपास धास रथव। देखव, हाँ, ये जोड़ी जांवर बने हे नी, त बिरले ल बने जोड़ी मिले हे, तहां अनफिट। काकरो घर पति मन बने उपास धास वाला हे, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, कथे, "ते मरत रह, हमन बोजबोन," कहियो। कइसे? कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पिये ल जही अजरहा। आज मैं करवा चौथ होवव, अउ जल्दी आबे तोर आरती उतारहूं कहे। ये छन्नी मन्नी धर के छत में चघे हे, वो अजरहा वहां भट्ठी में परे। त कोनो मतलब हे तोर उपास रहे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कम से कम एक झन हे ते नी रह सकस उपास, ते उपास झन रह दादा, भोजन पा ले, लेकिन सात्विक विचार ल त बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब अभी त बड़ उपास बढ़ गे हे। जब ले प्रदीप मिश्रा हे नी, शंकर जी के इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कर व्हाट्सएप करे हो। अउ देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो आगी बारत हे कहे। इतना दिया बरथे सब मार के, हाँ, शंकर जी चरचरा जात, हमर कर व्हाट्सएप करे हो। अउ देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ, तुमन कथा बोलइया हो। कइसे? अब इहाँ त आगी बारत हे कहे, ता? हाँ। सम्मार होगे नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहे न रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते किसान के दिया बार के लहुटे तो कुकुर झपटिस गा। कम से कम पशु घलोक माथा टेकथे। कइसे? अब पशुपतिनाथ के उपासना हो तुमन। अइ के सम्मार होगे दीदी, पांच सम्मार होगे बहिनी। अब देखबे पशु सुधरतेच नहीं। शंकरे जी के उपास तो हे का, लेकिन ओकर पशुपतिनाथ काबर कथव? पशु असन हे ते सुधर जा, तोर उपास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, जन कल्याण करे बर उपास धास, अपन गृहस्थ जीवन ला अच्छा बनाए बर उपास धास करत हन। अब फरक नी पड़ी त उपास धास से कोनो मतलब हे? त संस्कार ल बना के राखव, कम से कम घर में एक झन उपास हे नी, तो सबो झन बर हे। कम से कम ओकर उपास ल विघ्न बाधक मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विभांडक मुनि तपस्या करे लग गे, दुनिया के कल्याण करे बर साधु मन तपस्या करत। ये अब अतका तपस्या करिस तब देह चघ गे दादा, दियार चघ गे ओकर ऊपर, शरीर दिखत नहीं हे। अब तपस्या के तेज कहाँ पहुंचे लग गे? वहाँ देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक में नाचा चलत रहा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। कामदेव जोकर, रति हे नजरिया, हे नी, पूरा नृत्य चलत हे उहाँ। अमृत ल पी डारिन, भगवान के भजन नी करत हे, नाचा देखत हे। नाचे मन मोरा मगन दिगदा धी धी। नाचे मन मोरा मगन दिगदा धी धी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदा धी धी। नाचे मन मोरा मगन दिगदा धी धी। ता धिनी ना ना धिन नृत्य चलत हे। अब उहाँ तेज पहुंचिस नी त आसन डोले लगे देवता मन। ता गा, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आसन डोले लगे डगमग डगमग। इंद्रदेव कहे लगे पवन देव, तेले पवन देव। कथे, "काय महाराज, ये आसन काबर डोलाथे?" कथे, "मृत्यु लोक में एक झन तपस्वी पुरुष हे, अउ तपस्या करत तेकर तेज में धरती से प्रकाश पहुंचत हे महाराज। वो तपस्या के बल से धरती, हाँ, ये आसन ह डोलत हे देवलोक। अरे, मृत्यु लोक में अतका तपस्वी होगे?" कथे, "हव, तब ये आसन डोलत हे। एक काम करव, वो तो साधु हे, अब वो साधु तपस्या करत त हो सकथे मोर इंद्रासन ल पाए बर तपस्या करत होही।" ये तब कहे लगे, "ओकर तपस्या ल बिगाड़ दव, तोड़ दव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ला भेजा? त उर्वशी ल भेजे लगे, "उर्वशी।" कथे, "काय महाराज?" "जा ते तपस्या ल टोर के आबे।" "काकर?" "वो साधु तपस्या करत तेकर।" उही बन में उतरे लगे। कहाँ? देवलोक ले आथे। कोन हा? उर्वशी, अप्सरा ए ददा, लकलक लकलक रूप बरत हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं, अप्सरा ए वो। आजकल तो बड़ा विचित्र होगे। ये बने बनाए भगवान ते में नइ बनत हे, एला अउ पातर कर डार। कई झन अतका पातर करत हे, पूरा उड़ा देथे। अउ पूरा उड़ गे तेकरो बर वह दवाई हे, वह ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई चीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, अब तो गाना झलोक चलत हे उसने। त गा, मोर जान बर काजर लानथे का ददा मन? तो ताली ल त बजाओ, सुकुरदुम हो जाथव। जे ताली नी बजाही ना, समझ जा अपन घर वाला सन हो, खटर पटर हो का हो। अब प्रेमे नहीं हे त काला बजाही, सब चीज बर तो माता मन के व्यवस्था करत हे ददा मन। ता, हे नी? ता, तब फालतू के सजावटी नहीं भाई, भगवान बनाए ते में संतुष्ट रहो, भगवान अब्बड़ सुंदर बनाए। अउ भगवान ले कोनो दूसरा कारीगरी हे? नहीं हे ददा, सबके मुंह अलग अलग। अब एके बना देतिस ता गड़बड़ होतिस नी, कते मौसी, कते काकी, पताच नहीं चलतिस। एके मुंह रहतिस त नहीं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता उर्वशी अतक सुंदरी देवलोक ले मृत्यु लोक उतरे लग गे। मृत्यु लोक में भले मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के सुविधा हे। हाँ, नंदिया चल दे, तरिया चल दे, बांधा चल दे, ज्यादा हे तो समुद्र में बूड़ के आ जा, जा। जगन्नाथ जाबे त नहा के आथन नी। ये दे, अब देवलोक में कहाँ कुछ नहीं, मंदिर देवाला कुछ नहीं हे। इहाँ मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के उपयोग करथन। जइसे देवलोक ले उतरिस हे वो उर्वशी, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, श्याम श्याम कहत रहय गा। वो जंगल देख के मोहा गे वो। बिहनिया के बेरा हे, तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर शीतल मंद सुगंध हवा चलत हे। विभांडक मुनि बइठे तपस्या में त दियार चघ गे ददा, शरीर के सुध नहीं हे। हमन एक दिन उपास रथन त कई ठन व्यवस्था करवाथन। काली उपास रहेन त आज कहीं केरा लानबे गा, हम काली उपास रबो कथे। त उपास त केरा से का मतलब हे तोला? दूध ला चाय वाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, दुखही काला उपास हे। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन, त उपास त समझ आथे, ए धास का हे कथों। वो तो धासे हे शरीर, सेव केरा। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पकाए हन, अउ भगवान के समीप में हन, उप मतलब समीप। अउ कथा चलत हे त हृदय में भगवान के वास हे, त उपास के पुण्य सब ल प्राप्त होही ये जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लांघन ल उपास नहीं कहा। कइसे? त हवा अभी नवरात्रि अवइया हे, कई झन कहत रथे दुर्गा पक्ष हम कही, भाई मैं हर साल नवरात्रि रथों, हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। तोर उपास रहे से का मतलब हे? अउ दुर्गा दाई बदनाम करी आई। 9-9 दिन ले माता जी के सेवा करिस हे, वहू नहीं देखत हे, वो देखत हे, वो नहीं कहत हे तो मोर सेती लांघन मर जा कहे। कइसे? सबके गोद में बालक हे, हे नी, तहू मन महतारी चाव। त लइका हा बिना खाए सूत जाथे, तुमन खाथव? कोन हे हव कथे ते? तुही चला दरिद्री छपा हे। लइका बिना खाए सुतही तो महतारी खाही गा। कइसे? अब वो भोरहा म हव कहि पारिस वो, वो नी समझे रहिस बिचारी। हे नी? त लइका बिना खाए सुत जाही त माता मन खाथो का? नी खाय, हे नी? वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सुत गे बहिनी, अब दे दार भात ला हम राखे रबो, हमर लइका उठही त आधा रात के खवाबो। जब तक वो लइका नी खाही, तब तक माता के हृदय शांति नी होय। ममतामयी माता हे ना, कइसे? अउ कई झन मन भैंस मया होथे। सुत गे का या लइका ह कथे, लान, दोकहा सुतन दे, हमन बोजबोन कही। हे नी? हव, भैंस उसने करथे, उद्दे पर्रू जमने रही नी। हव, अच्छा चारा मिलही, 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे देखे जाय। तब ममतामयी माता बनव भई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जगत के माता हे दुर्गा जी ह, अउ ओकर कर हमन लांघर रबो तो ओकर आत्मा शांति होही। ये दे टूरा मन ला कइसे करबो एला? ये मन ले दे। एमन मारी पीटा होत। तुमन उठो तो। जाओ बाबू, वहां डहर जाओ, पाछू डहर जाओ। उठ, उठ। वो देख ना। काकर लइका ए मन ह कथों। अउ लइका ल भगवान ए कथे, फेर कोन जनी ए मन ह। का भगवान ए, मोला समझ नहीं आत दादा। इधर यऊ करहू ना तो उठाए जाही, हैं? हाँ। एको झन ल फट पीट देव तो फेर उठाबो। तुमन उठू तब, नहीं तो हमन उठ जाबो, नहीं गा? ओ तो सरपंच ह दे डारे हे, अउ का? हरि वो मन हा, हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो बेटा हो, शांति बनाओ। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त गा, हाथ ऊपर। कान्हा my dear Mastana. टांगो नो डिस्को हे। त कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी कुमारी उतरे लगे अप्सरा हा, देखिस उहाँ खोजे लगे साधु कते कर तपस्या में बइठे। वो तो दियार चघ गे हे दादा, उही डहर ले आय फेर नी देखे ओला। वो तो भिंभोरा बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रदेव कहे लगे, महाराज, अरे जंगल में कोई तपस्वी नहीं है? कथे उही जंगल से प्रकाश आथे बा, उही जंगल में बइठे हे। वो तो दिखबे नहीं करत हे महाराज। ये दे, कइसे? संत ल संत समझ सकथे, दूसरा नहीं समझ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जेकर में वो पावरे नहीं हे, ते वो दूसरा के महत्व ल समझ जाही वो? जेकर लइक आदमी ल तीछ समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, और प्रभु मूरति देखी तिन तैसी। जेकर भावना जैसे रथे, सामने वाला ल उसनेच वो आंकड़ा लगही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे भगवान कर झलोक जाही नी, तो ओकर भावना जैसने हे तैसने चल मांगही हो। हव, एक झन उसने, हाँ, राउत छोकरा रिहिस गा, राउत छोकरा। अब बिहार शंकर जी के मंदिर, अब पहिली कहाँ के मंदिर देवाला, तरिया पार में शिवलिंग ला बइठार दे, अउ घरा पानी गिरत हे तभो बने हे, घाम करत हे तभो बने हे। शंकर जी बइठे हे अउ रोज बाबा उहाँ पूजा करे शंकर जी के मंदिर में, बिहनिया ले ब्रह्म मुहूर्त में बेल पान, ठोमा ठोमा चाउर अर्पण करे अउ पूजा पाठ करके आती होय, ओतकी जुवार रउत छोकरा के गरवा ढिलती होय गे। अउ गरवा ढिले हो, अउ जाय त ये रउत ला का मतलब हे? अरे, ये दार चाउर ला, फोकट के चाउर ला ठोमा ठोमा ले पथरा म चढ़ात, लोग लइका खातिन ते कहिके ओ शिवलिंग ला ठर्रस ले दे दे गा लौठी में, अउ ठर्रस ले दे त ओ चाउर ह गिर जाय तरी डहर। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, महीना बीत गे, आखिरी शिवरात्रि के दिन आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिवरात्रि के दिन नंगत अकन चाउर चढ़े रहय ददा, अउ पूजा करइया मन गिन होय, ओतकी जुवार रउत ह फेर गरवा ढिली, हाँ, अकन चाउर चघे हे, ये बाबा पगला गे। हैं? ये दार चाउर ल लइका मन खातिस ते पथरा म चढ़ाथे कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू तीन टेम्पा दिस नी, शंकर जी प्रकट होगे ददा। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा। एक काम कर बाबू, एदे मन ल बने खोल, दाएं दाएं रथे तब मोला बने लागथे। मोर मंडली अलग मंडली, वो सेटिंग करबे नहीं त नी बने मोर में। ते खोल दे, वो यूट्यूब बिगड़े त कहीं हो, वो हमर घाटा होही। ओला देखबे त हमर गड़बड़ हो जात हे ना, है नी? ये मन ल बने खोल, कन्नाटा। हाँ, भले हमरे प्रोग्राम के अउ ले लेबे उपराहा पैसा, बने कथंव मैं। मोला कमजोर हा ना, मजा नहीं आय। दनादन रथे तब, ओकरे बर तो हमन आए हन ददा, वो असल मार पैसा दी हमन ला। फोकट में आए हन का? सब दान करे हो, तब हमर इच्छा से हमन नी बोले नी। हाँ, पेट भरहा नी बोलों त मोला बोले चसन नी लागे, मैं बता देथों। हाँ, मैं काम निपटाए वाला, वो काम नी चले मोर करा। वो टोंटा पिरात पेटी टूटे ढोलक फूटे, मोर उसने बूता हे। रटारट बोलबे तब ये अइसे करे ते जागही। कइसे? 12 महीना हमर बुकिंग रथे, तेकर कारण हे, इही कारण हे। हाँ, वो सुस्त हे, तेला हमर जगाए बर आए हन ददा। हमी मन सुस्त होबो त काला दी। कइसे? हाँ, ये ला बने दनादन खोल ददा, हैं? भले बक्सा ल घुचाबे त उधार अउ घुचा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंदर यहाँ तक बने रहे ना, आए रहे। इधर ही मैं ओकरे सेती हेलो, पहली बोले हूँ आप लोग। हाँ। हेलो। रटारट नहीं होई नहीं ते फिर आनंद नहीं आए मोर। सुस्त हो, ये मन सुस्त हो जात। आमदारी आए त महाराज रटारट भजवाए हे, इही डहर गड़बड़ हो जात हे, मन कइसे करबो? कान भरना चाहिए तब बने लागथे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजा अउ बजनी, हलवा जलवा नहीं होय भाई, मंच में बइठ गे। हाँ, वो बाजा फूटे त पेटी टूटे, वो पसीना छूटही तब ठीक लागथे। इही हमर गोदी, हमला कहाँ रोजगार गारंटी में कोन लेगही ददा? अब भगवान के कथा बोले बर हमन सीखे हन, अब इहाँ पसीना नहीं उगरी त तो बीमरहा हो जाबे गा। चुप्पे चुप्पे रबे त, आई नहीं। हाँ, बने दनादन रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।